श्री बगलामुखे शत्रो विनाशक कवचम। श्री गणेशाय नमः। श्री पीतांबराय नमः। श्री देव्योवाच नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद। श्री शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः। पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः। ओंकारो मे शिरः पातु ह्रीङ्कारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु। दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम। जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु। बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च। स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेक्षणात्। यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः। वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे। षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम्। अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति। नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद। श्री शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः। पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः। ओंकारो मे शिरः पातु ह्रीङ्कारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु। दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम। जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु। बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च। स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेक्षणात्। यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः। वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे। षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम्। अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति। नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद। श्री शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः। पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः।
ओंकारो मे शिरः पातु इंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यश्च स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेषणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजग्जयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद शिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेषणात् कवचस्य च देवेशि महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु इंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यश्च स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेषणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजग्जयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद शिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेषणात् कवचस्य च देवेशि महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु इंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यश्च स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेषणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या
वासवेन हता पुरा यस्य प्रसादासिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजग्जयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तयाशु मम तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मंत्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधो न कवचं वद सिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेक्षणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादासिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजग्जयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तयाशु मम तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मंत्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधो न कवचं वद सिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेक्षणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादासिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजग्जयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तयाशु मम तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मंत्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधो न कवचं वद सिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेक्षणात्
कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यश्च स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेशणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादा सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद शिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेशणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यश्च स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेशणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादा सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधुना कवचं वद शिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेशणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु
सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेषणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति नमस्ते संभवे तुभ्यं नमस्ते शशिशेखर त्वत्प्रसादाच्युतं सर्व मधो न कवचं वद शिरे शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण रिपो स्तम्भो भवेषणात् कवचस्य च देवेशी महामाया प्रभावतः पंक्तिः छन्दः सम्मोदिष्टं देवता बगलामुखी धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः ओंकारो मे शिरः पातु हिंकारो वदने वतु बगलामुखी दुर्युगं कंठे सर्वदावतु दुष्टानां पातु हृदयं वाचं मुखं ततः पदम् उदरे सर्वदा पातु स्तं येति सदा मम जिह्वां कीलय मे मातर् बगला सर्व सदावतु बुद्धिं विनाशय पादोतु ह्रीं ॐ मे दिग्विदिषु च स्वाहा मे सर्वदा पातु सर्वत्र सर्वसिन्धिषु इति ते कथितं देवी कवचं परमाद्युतं यस्य स्मरणमात्रेण सर्वस्तम्भो भवेषणात् यद्धृत्वा विदिधा दैत्या वासवेन हता पुरा यस्य प्रसादात् सिद्धोऽहं हरिः सत्त्वगुणान्वितः वेधा सृष्टिं वितनुते कामः सर्वजगजयी लिखित्वा धारयेद्यस्तु कंठे वा दक्षिणे भुजे षट्कर्मसिद्धिस्तया सोमं तुल्यो भवेद् ध्रुवम् अज्ञात्वा कवचं देवी तस्य मन्त्रो न सिद्ध्यति इति श्री बगलामुखे शत्रुविनाशकं कवचं सम्पूर्णम्।